हेलो, हाँ जीजी, प्रणाम करूँ। दूध देखजो 2 मिनट में आऊँ। हाँ, खुश रे। कई करो थे? हैं? कई नी है बेटी, बस धोणा साफ करूँ। मैं कियो धोणा ही साफ हो जाए अने फोन माथे बात ही हो जाए। है, निवड़गो कऊं फंक्शन हंक्शन, कऊं देन आया, कऊं लेन आया, मने। अरे, देवा लेवा में तो मारे में एड़ी करी, तने ठा नी है, मने तो इतरो ही दुख वे है। क्योंकि है नी देख, मैं उन्हें 500 रुपया तो लिफाफो दियो, ठीक है, अन 200-200 रुपया मैं तीनों ही टाबरां ने देन आई। मैं कितना लगभग 1100 रुपया देन आई, अन वे मारे हैंग घर रो, हाँ, हाँ, एक लिफाफो दियो जको मन झेले। लिफाफो कितना रो तने ठा है? 200 ही। हाँ, बस। हाँ, 200 रुपया लिफाफो झेले, तो मैं कियो मारे तो हमें घाटो गयो है, अटे आने कई कमाई अमाई तो हुई है कोनी। मने तो एड़ो दुख होयो, मैं कियो मने हाँ 100 रुपयो रो लिफाफो झेलावणो तो है मकता रा। भलाई जो थने ठा है, मकता रा बाप किन्ने रुपयो ही दे है नी, तो थे क्या वास्ते देना? सही में दुख तो मने घणो ही होयो, मने तो कल रात है ऊंग ही कोई तने ठा है, पण हमें मैं कई करूँ, एक बार दीदी है जको तो हमें पासा मांगू तो मैं की करी। तो हो सीधो 400-500 रुपया तो लिफाफो दे कम कम, पण मैं तो अटे 500 रुपया तो हमें मारे बटीड़ लागो है, मैं गबीड़ खान आई हूँ जान। वाह, वाह, जणा थोर घाटो ही गयो हाव है। जो बेर मेहमान बीजा किता आया था? कोई खास घणा मेहमान नी होता, आई टाइप मसेड़ो होतो, मोरे मेहमान आई, मोरे मेहमान आई, इतरा मेहमान तो आपां रे आडे दिन घर में आयोड़ा ही रे। अने बीजो हमें कुण आवे? यार खुद रे घर रा भाई तो को आयोड़ा होता नी। नी आया? हाँ, हमू दई कोई टाबर ही नी आयो तो, ठीक है। अने विशेष ही आए जको आया था, वो अनी भाई ने तो कई टको देख्यो नी, वो बैठी थी खूणा में, एकली पावणी वे जे, हाँ। मुंडो सडान बैठी थी, मने लागे माडी साया है लागे। तने ठा है मने नी वा तिवरी वाली ऊपर है नी सुगना जीजी, वा मिली थी। सुगना कुण? अरे है नी प्रेम काका री सुगना जीजी। हाँ, वा किधर आई थी उठे? वा मारे काकी हऊ रे पोती री जेठोणी री मासी है। वा मने उठे मिली थी, वा मने के ओळखी, मैं के थाने कीकर भूल जाऊं। ठीक है, अरे मरो रे, आगे जाओ नी 2 मिनट। वेड़ी। ऐसे बात नी करन दे कुत्ता। तो कटी एकली आगी जान बे, मैं 2 मिनट अगर जान वेरे में पड़ जाऊं नी तो ही लारे लारे आई, मम्मी फोन दो तो 2 मिनट, मम्मी फोन दो तो 2 मिनट, यां करी। हाँ, वा, वा, केड़ी के? वेड़ी री वेड़ी दिखे, हाँ, वा हेंग दिन यो माथे में खाज वेड़ी के हाल तक? ओसा ओसा गागरिया पहन दी, हाल तक वेड़ी री वेड़ी रे, हमूदी नी बदली वा, हमूदी नी। अन थने ठा है यार, वो जको नैनकियो जमाई है नी, उण सोरी रो कऊं नाम है? प्रिया नाम है उणो। हाँ, प्रिया नाम है। हाँ, प्रिया रे घर रो। तो वो तो ब्याव रे टाइम केड़ो दिखतो एकदम यो ढालू है दिखतो नी? अलग ही लागतो नी। वो तो हमें हकरो होयो है, हाँ, हसमुखो होयो है। वो मारे कने आयो, मने के काकी जी प्रणाम करूं, मैं कियो खुश रहो सा। पण वा सोरी है नी जो प्रिया, वा तो हाल तक जेड़ी होती नी, वेड़ी री वेड़ी है, हूमड़ी बेटी, एकली खुणा रे मोइने जान बह जाई, आपरे फोन ने वो सोरे ने लेन। नासी वेड़ी करे बेटी, उठन किन्नी नीचे नी लड़े वा, कई ठा कोण नहीं घमंड है उन्हें। वा गुड्डी आई थी कई? पारस जी उठे परणायोड़ी जको। पारस जी? पारस जी नी भीनमाल वाला। हाँ। ओ हाँ, वे तो कहता के नी, और घरू तो हैंग कोई ब्याव में गियोड़ा है, कई ठा कटे जावण नो कहता। हमें गियोड़ा ब्याव में, कुण कहे थने? यार दोई भाई बहनों री लड़ाई होयोड़ी है। किन्नी? दोई भाई बहनों री। हाँ। ते वही। मायरे रे टाइम री ठेठ। इयो। ले, बीर मने तो ध्यान ही नी उठने, कहते हुणियो ही नी के एड़ो, एड़ो है कई। हमारी ज बात है, कई घणी पुराणी नी है। भाई राम जाणे, आयोड़ी तो नी होती वा। ना, उरे घरू कोई आयोड़ो होतो तो दूजो ही। तो बेर? बीजो कई नी, गया तो होता, पर एड़ी कोई खास मोन मनवार नी होती भाई। हाँ, इयो गया तो इयो नी पूछियो कि भाई थे रोटी जीमिया कि नी जीमिया, रात हैंग कटे हुता था थे कि होरा हुता था कि नी हुता था, आया कि आई जागा? नी। हाँ, जीमी ज वो तो बस मैं गया ही गया। अने 1200-1300 रुपयो रो बटी खायो ही है, तो मैं रोटी तो जीमिया टाल मैं नी जाऊं, बस मैं जीमिया, मैं कमे नी कहे तो जीम लो भाई, फटाफट जीम जीम। है नी काकी हऊ, भाई आई थी, कैलाश जी री बहू, हाँ। जको बेटी रे वन्ने तो सोरो डॉक्टर कहूं वणियो है। तो एड़ी ज है। हाँ, ना, इतनी फाटे न फीसे न घमंड में बेटी कपड़ों में ही नी मावे, वा तो कई ठा ने। हैंग दिन मारे तो छोरो कई के डॉक्टर है नी, बारे रे नी, बस हैंग दिन ऐ तो। अने हागे हागे वात रो तो तोणे वो के, मारो तो छोरो कई के डॉक्टर है नी, तो मने तो नीचे बैठण नो मना करियो है के मम्मा आप वो नीचे मत बैठना ना, आपके वो कमर में प्रॉब्लम हो जाएगी। मैं थारे हारी उम्र कमर में प्रॉब्लम ही रहे। कहती के मेरे तो वो है ना के कमर वाली बॉल सिरक गई है, के जो मेरे तो कमर घणी दुखती है। तो थने कहणो होतो नी के कोई बॉल ऑल नी हिरकी वे, वण वे तो थारे पेट मेला भाटा है नी, वे अटी उटी वे न कुड़े है थारे, बीजो कई नी है। हाँ, एड़ो ही कई होयो वेला सही में। वाह जीजी, हमें मैं रखूँ हूँ, मारे बर्तन ही पड़िया है हाल तक। हाँ भाई, ले, हमें मैं ही रखूँ, मारे खासा धोणा सावा में थोड़ा सा है, तो करजो, खड़ी अगली कहीं याद आवे तो। ठीक है।